कैसे जी, कैसे निराश बैठे हस तैं हा? जानथस अउ जानबूझ के पूछत हस, कैसे का होगे, काबर निराश बैठे हस कहिके, नहीं जानत हस का? 4 साल होगे शादी ला। तो होहय ना जी, थोड़ा आशा रखे रहा, होहय। 4 साल होगे जी, 4 साल। पारा मोहल्ला में जाबे ना तो ताना मारथे। चलो ठीक है, जल्दी से ये बैगा को देख के मैं बताहूँ। तब अउ देखबे, बता कुछ उपाय। मैं का बताऊं डॉक्टर भी करवा डारेन, तो अभी तक तो कुछ पता ही नहीं चले। एक काम कर ना। हाँ। कोई गांव में बैगा वैगा होही ना, तो अच्छा से बैगा ला पकड़। ठीक है ना, ले ना, मैं देखत हूँ मैं, हाँ। हाँ, ओहीच हर बताही बैगा छ। ठीक है। ले, ठीक है। हाँ। देखत हूँ मैं, जात हूँ बैगा, हाँ। लख निरंजन भोले भंडारी, अलख निरंजन, अलख निरंजन। अई भंडारी महाराज का? आवा तो महाराज, आवा तो, आवा तो। आवा तो महाराज, आवा, आवा। आवत हँव, आवत हँव, आवत। लगत हे भगवान मोर सुन लिस। आवा, आवा, हव एती, आवा एती, हव, हव। हव, आवत हँव बेटी, आवत हँव, आवत हँव। सीताराम, हरे नमः। भड्डरी महाराज, पाँव लागत हँव। एहू गोड़ के पर। भड्डरी हँव, भड्डरी। ले, पाँव लागत। मोरो तकलीफ हे, ओला तो करा महाराज। तेंदू के लउठी परसा के पान गउटनी, भड्डरी के बात ला साँचे जाने। मोर शरण म आए हस, तोर का समस्या हे बता। का बताओं महाराज, 4 साल होगे हमर शादी ह, अभी ठो एको ठी नानचुक लइका नइ हे। कै ठी लइका चाही? मोला दू ठी चाही। दू ठी? एक झिन टूरी, एक झिन टूरा। तोर हाथ का दिखा। ए ले। अरे वो हाथ ला। ए ले। अरे ओका दिखाओ। ए ले। तोर पारो नाव हे। हाओ। मैं कइसे जानहूँ? अब दिखत होही म तब जानिहा। मैं जंतरजामी हूँ, जंतरजामी। सुने हस ना? जंतरयामी के अंतरयामी? अरे वो इसमें, वो पार ले देखा। मैं सूंघ के तको जान डरथँव। आई, आप मन कुकुर का महाराज? कइसे कुकुर का सूंघत हा महाराज तुमन? इसमें सूंघे ल परथे वो। तोर पारो नाव हे। हव, मोर पारो नाम हे। तो डउका कइसे दाढ़ी हवय? हव, हवय, करिया करिया दाढ़ी ओकर। करिया दाढ़ी, करिया हू हरे। मैं कइसे जानहूँ? अब देखे होबे महाराज, त जान डारे ते हव। मैं बड़ा पहुँचे हुए हूँ। हव, देखे महाराज, ते पहुँचे हुए। तीर म आ ना। अब का ऊपर में बैठ जाओ का महाराज? ऊपर में गोदी में बैठ गए तो ए तीर म आ, तोर कान में बताहूँ। हाँ, ले बता। तो सेवा पानी हो सकत हे। महाराजा है महाराज। तो महाराज मन तो चाउर लेथे, चाउर दे दे। थोड़ा अब तो लइका के सवाल हे, लइका के। हाँ। तो कुछ तो डउका नहीं हे का? वो डउका हे ना, अभी जो मोहल्ला डहर गे हे। इससे का? हाँ। हाँ, तो एक आध घंटा फुर्सत हे। हाँ ना? हाँ। मतलब, लइकेच के जरूरत हे। हाँ, तो मिल जाए, तो कुछ सेवा पानी करबे, महाराज आए हैं तो घर में। तो का दारू पीबे? ये सब चीज नहीं। दीदी, हाँ। तो? कुछ चिखवा देते तो। आई, त का महाराज हो के तेहा मुर्गा दारू खाबे पीबे? खाली कथों पगली। त? अउ कुछ खाए पिए कथों। अच्छा, खाए पिए के रहा, मैं लात हूँ तुम्हारे बर। काहे मैं थोड़ा जी छुट्टा बन गए हूँ। वो तो दिखत हे छन महाराज, सही में तो दिखत हे। ले लात हूँ। होगे व्यवस्था, माँ कसम एकर डउका नहीं हे, दबा के खाना पीना हे, अउ थोर थार पैसा मुरकेटना हे, अउ निकल लेना हे। ओती चला महाराज, बैठे हे दुआरी हे ह। हाँ? ओती बर चला, बैठे हो घर। ओती बर? हाँ। हाँ। चल। चल, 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 चल। लेवा बैठा महाराज। ये काय ए गौंटनीन? ए हाँ, भजिया हे, भजिया। अइसे का, गुलगुल? हाँ। अरे नहीं, वो परो दिन बाजार ले लाए रहे ना। परो दिन के? अरे फ्रिज में रखे रहो, मस्त एकदम हे। फ्रिज में रही? हाँ। ये चीख, थोड़ा चीख। तुंहर बर लाए हंव महाराज, तुमन खावे ला। हाँ, हाँ, हाँ। देख, अच्छा लगिस हे ना? थोड़ा चटनी डार दे रहिते वो गौंटनिन, त चटनी ला ए, चटनी बसिया गे रिहिस, ओला फेंके हंव, एला लाए हंव। थोड़ा आमा वामा डराए ना, खट्टापन हे हल्का। हाँ, लगथे। फेर अकेला खात हंव त मजा नइ आथे गौंटनिन। नहीं, तुमन खाव महाराज, तुम्हार सामने हमन थोड़ी ना खाबो। एक ठन। नहीं महाराज। नो, प्लीज। नहीं, नहीं, नहीं महाराज, तुमन खावा। हाँ, मैं तो खाबेच करिहंव। हाँ, ले खावा। खाए हंव मैं, कई दिन होगे। हाँ, ले बिल्कुल खावा। खा गे हंव। खावा। आहा। सुंदरी, सुंदरी। हाय, मोला सुंदरी कहा। हाँ, हाँ महाराज, हाँ महाराज। ओती कहीं कहे हच का? नहीं। नहीं कहे। अरे, इसलिए देखत रहेंव काय बोल के। सुंदरी। मोला सुंदरी कहिथे। नहीं महाराज, मैं नहीं खांव महाराज। मैं आँखी मूंदे हंव। मस्त मिठाइस हे। बाबा सन्नाटा, बाबा सन्नाटा। केतका खइहा महाराज? सही काल के का हो? काल के? कल के नो हे, परो दिन के बोले हंव ना। अउ कल के बोलत हव, मैं एतका बड़े हंव त तोला कल के खवाहूं, परसों के ला खवा देहूं। ए, काय महाराज? गौंटनिन, एला लेके जा ना, पानी लेके आबे अउ। हाँ। डार दाई, का बदबू मारत हे। दादा, कइसे करंव रे? दादा रे, का करंव रे? 3 दिन के भजिया खवा दिस। कति जांव, कइसे करंव? ए दादा। थोड़ा खट्टा लगिस। लेवा महाराज, पानी ले लो। हाँ, हाँ, हाँ। महाराज, कुछ महकत हे का तुमला? अरे, वो तो बिलाई आ रही, बिलाई। सुन, अब हो गे। हाँ। कुछ साय से दक्षिणा के इंतजाम कर, ठीक हे? तो हमहूँ निकलिहंव। तो लेवा ना। हाँ, एक काम कर। शाम को नहीं आ जइहा, अउ दक्षिणा ला ले जइहा। अइसे का? हाँ। पेट भर तो खाए मिल गे। तो सुने दे। हाँ। ए टुकनी म इतना पानी धरे हे ना, हाँ। मैं अपन जंतर मंतर म, हाँ। जंतर मंतर भभू चारा, पांच बिली छू छू पारा, एमा मत जा। पंड़की रखे हंव, पंड़की। तो पंड़की ल का करहूँ? पंड़की ले 1 साल के आत ले पोसे रहिबे। हाँ। मैं पउरही दिन म आहंव। हाँ। ये दे, मोर घाम कम ए जाथे, निकलत हे। पंड़की का 1 साल ले पोसे रहिबे, पउरही दिन के आत ले। हाँ। अउ ए पंड़की भागे मत, अउ मोर आत ले तोर दू ठी जुड़वा बच्चा होए रही, त फेर देबे दान दक्षिणा ला। हाँ। ठीक हे ना? हाँ। दू ठी, अउ देख, मैं जइसे जाहंव खोलबे झने ला उड़ा जाही। जइसे मैं जाहंव, घड़ी देख के आधा घंटा बाद, धीरे से हाथ तक डारबे, अउ पंड़की के पिंजरा में डार देबे। रोज दाना खवाबे, ठीक? हाँ। अब मैं निकलत हंव, ठीक हे ना? हाँ। काय बहुत गरम हे। अब भागे मत, चिरई उड़ा दे, कहाँ पाबे? ठीक हे ना? हाँ। अरे गजब दिखत गौतमी। ले जाओ। तभे दान दक्षिणा के नहीं लेत हंव। पहले बढ़िया ढंग से पोसबे, दाना खवाबे, अउ मैं निकलत हंव। हाँ। भड्डरी हंव, भड्डरी, भड्डरी। हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ। निकलत हंव गौतमी। हाँ, हाँ। टाटा, बाय बाय। तो छपक के रख, छपक के, हाँ, हाँ, छपक के। मारे एहू हर अभी तक मोहल्ला पारा ले नहीं आइस हे। अउ अगर एला मैं उठा दूं तो तू चिरैया देखते ले से फुर्र करके उड़ जाही। कब आही हे भगवान? ओ दे, आथे, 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 आथे। ए जी, आवत हों, आवत हों, आवत हों, आवत हों। काय, का छपके? अरे, एक झिन ना भड्डरी बाबा आए रहिस हे। हाँ। देख, छपके रहिहा, उड़िहे न, उड़ जाही। काय तो काय? त ओ हर ना, मैं बताए रहेंव अपन शादी वादी के बारे में, हाँ। त ओ ना, एमे एक ठी चिरई रखे हे। हाँ। ओला बोले हे, ओ उड़ाबे मत बोले, साल भर ओला रखबे बोले, त मैं तो छपके, काम कर ना। हाँ। त ओ चिरई ला पकड़ के निकाल। त पिंजरा के लावा सबे त तो। अरे, अइसने हाथ में पकड़े रहिहा। मैं ला खोलत हंव एला, अउ तैं हर हाथ ला डाल के ओला निकाल, ओला जल्दी ले, ओला। ले, ले, खोल, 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 खोल। हाँ। देख के, उड़े मत। पकड़, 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 जल्दी पकड़। ये काय? छी, ये काय गा? छी, काय गा? ये तो टट्टी। कोन बैगा के पास आए रहते हैं? छी, ओ बैगा का कर दिया? थू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं तुझे निषाद उर्फ ढोल ढोल। तो हमर नवा नवा कॉमेडी ला, एसके सीजी कॉमेडी ला शेयर करो, सब्सक्राइब करो और लाइक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।